छोटे, ए छोटे, बड़ा आलसी लइका हे गा, का बतावंव इहू लइका ला। उठ ना बेटा, उठ ना गा। अरे अउ कतका टाइम ले सुतबे? हे भगवान, अउ कहे मा अउ पलटी कलटी लेके सुतत हे। अच्छा लइका हे गा। उठ ना बेटा, उठ ना गा। ए बिहनहा होगे तभो ले सुते हस। अरे जल्दी उठे के आदत कर बेटा, जल्दी रे। सुते दे न अम्मा, सुते दे न वो। अरे उठ ना रे, अउ कहे मा उलट पुलट के सुतत हस। चल उठ। रह न अम्मा, रह न, एक कनिक अउ सुते दे। नींद नइ भागत हे त का करंव? आँखी खुले कस नइ करत हे वो। हाँ, आँखी नइ खुलत हे, नींद नइ भागत हे। रा, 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 बाल्टी के एक बाल्टी पानी ल उलेलहां त समझ म आही कइसे नींद नइ भागही। नहीं अम्मा, नहीं, पानी वानी झन फेंकबे। तू दिन अइसने कर रहे हस। ना रे, उठत हंव। हाँ त बेटा, मोर आत ले उठिच जाय रे बेटा। हाँ, देखत हंव चाय ह बनिस कि नइ बनिस तेला। आजकल के लइका मन ना, काला कहंव। उठही दादा, अम्मा गुस्सा जाही त फंदा हो जाही। हाँ। ए दे, कतका बढ़िया हे गा, हैं? जा बेटा, आँखी मुँह धो ले, ब्रश व्रश कर ले, निमगा आलसी बरोबर ढल गे रहिथस। जात हंव अम्मा, जात हंव वो, जात हंव मोर माता। हाँ बेटा, हाँ, तैं जा बढ़िया, अउ जाके न आँखी मुँह धो ले, ब्रश व्रश कर ले बेटा, ओकर बाद का करबे? तैं अच्छा बता न अम्मा, का करहां? बेटा, वो अंगना म ना धान सुखात हे बेटा, ओला थोकन रखवारी राखे राख देबे रे। का कथस, गाय बछरू मन आत रथे बेटा, खा वा दिही, समस्या हे रे, ऊपर से पानी झक्कर के दिन हे बेटा। तोला तो कथंव अम्मा, वो बादर पानी म झन सुखो, झन सुखो, अइसने कुटवा दे, मानने नइ हे तोला। अरे बेटा, तोला का बतावंव मैं रे, कहे ल माने कर ना रे। जात हंव, मैं जात हंव। अच्छा खासा सुतत रहेंव, धान देखे ल भेज दिस माते। का बेटा छोटे, अरे धान के रखवारी चलत हे का गा? नहीं कका, मैं तो बोइर सुखात हे तेला देखत हंव। बोइर सुखात हे? कइसे बात करथस रे? अरे धान तो सुखात हवय, देख दे। मैं तो देखत हंव कका, तोही ल नइ दिखत हे त मैं का करंव गा? ये टूरा के गोठ हे ना। का मोर भाई छोटे? अरे काकी तोला काम में लगा दिस का गा? अरे तुम काम करो बच्चे, हम टहले जाएंगे, घूमे जाएंगे, खेले जाएंगे, कूदे जाएंगे, इधर जाएंगे, उधर जाएंगे। हाँ। अरे यार चंडोला के आत्मा, तहूं ह हंसी उड़ात हस मोर। छोटे, अरे बेटा, तैं सब झन सो काय बाय लठाए, कइसे बात करथस रे, हैं? अरे माला कहि दे त कहि दे, अरे चंडोला का ढोल कहि दे। बेटा, इतना गुस्सा ठीक नहीं बेटा। एक तो अइसने राम राम के बेरा ले कांव कंझट करके अम्मा उठा दे, दूसरा मा कका तैं मेर आ गे, तीसरा मा ये आ गे, अब एको झन ला बुला लेवंव ना गा। अरे का ड्यूटी चलत हे गा छोटे? अरे डिस्को ददरिया चलत हे, डिस्को ददरिया, ठीक हे गा? देखा, देखा, बढ़िया नाचत हंव कि नइ नाचत हंव? अरे टोपी मास्टर, ओकर सो झन ला गुस्सा हे। चला, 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 ए मेर ले। ए आ, कहते साथ भाग गे रे। वाह, ये हुई ना बात। ये मन दौड़ में वाला ही छोटे, हाँ। कका, तैं आखिरी आबे का? महूं जात हंव बेटा, नाराज झन हो। हाँ, जेला देख तेला आंय बांय गोठियाने वाला।